देवा ऊचु नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमो प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मताम् रुद्रायै नमो नित्यायै घोर्जै धत्रै नमो नमो ज्योत्स्नायै चेन्दुरूपिण्यै सुखायै सततं नमः कल्याण्यै प्रणतां वृद्ध्यै सिद्ध्यै कुर्मो नमो नमो नैऋत्यै बुभृतां लक्ष्मै सर्वाण्यै ते नमो नमो दुर्गायै दुर्गोपारायै सारायै सर्वकारिण्यै ह्यत्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अति सौम्यातिरुद्रायै नतास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै दिव्यैकृत्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः।